हेलो जी सरदार, हुकुम हुकुम। न अमल जरूर थींदो। शहबाज खान के भी हुकुम जे पाबंद बणायो न। बाक़ी ज़ोर खून बहा ते आ, इहा त नाइंसाफ़ी आहे न। जे शहबाज अमल कयो त असां बि अमल कंदासीं। इत्मीनान रखो सरदार गाजी खान। बहराम बेवड़ो न आहे, तव्हां जे हुकुम सां तयारीअ में आहियूं। हा हा बिल्कुलु सही आहे। माशा अल्लाह माशा। पोइ ते अलाए छा थियो हूंदो। अम्मा वीचारो दादन अंधारीअ मां गुज़रियो हूंदो। अम्मा बराबर नूरी, शाबस आ दादन खे। डॉक्टर सतार बि पंहिंजनि वांगुरु रखियो आहे अम्मा। दादन जे करे न। वठी दादन ॾे त डॉक्टर हलियो न अम्मा। जे डॉक्टर वटि न हलूं हा त हू भला खाधल मीरल मुड़े हा छा? ईअं त आहे अम्मा। हाणे रुगो नज़ीर मिले। मासी मूं ॾाढी तलाश कई आहे, पर नज़ीर किथे बि नथो मिले। ऐं हा, तव्हां दादन जी इजाज़त खां सवाइ केॾांहुं बि नथा वञी सघो। जे वञूं त? दादन त ठहियो, पर मां बि तव्हांखे न छॾींदुसि। क़ैद में रखंदे? क़ैद न आहियो त छा आहियूं? हिफ़ाज़त में आहियो। दादन जी अमानत आहियो मूं वटि। दादन वटि वरी नज़ीर जी अमानत आहियो नूरी। असांखे वञणो त आहे न। अमानत हूंदी वापसीअ लाइ आहे। जॾहिं चाहियूं त वञी सघूं थियूं। न मासी, जॾहिं दादन चाहींदो ऐं जॾहिं अव्हां जी हयाती ऐं इज़त सां क़बूलण वारो वक़्तु ईंदो। न की तव्हांजी मर्ज़ी हलंदी ऐं न की मुंहिंजी मर्ज़ी हलंदी। ये चौराणी आ कि नो बसेरा या कारिया जो टिंडियन में पढ़ाई वेंदा। हाणो जॾहिं न ॾाढ़ी पराए हथ में हूंदी आहे त पोइ हुन जी मर्ज़ी आहे, पटेस खोहेस या हथ फेरेस। पाण ॾिनी अथई पंहिंजी ॾाढ़ी पराए हथ में। शफ़ूअ पटराई आहे ॾाढ़ी। शफ़न बि तुंहिंजे करे लड़ियो हो न। बस छॾ हाणे, हारियल खीर थणे न पवंदो आहे धाणो। छा हाल थींदो मुंहिंजी बचड़ी जो, इहो नथो सोची सोरा बि। सोचां बि थो, ॼाणा बि थो धाणो। मुंहिंजे अंदर खां पुछ, मुंहिंजो अंदर खोले झाती पाए ॾिस धाणो। हिकु घड़ी बि सुख जी न माणींदी मूमल, सभु कसुर मूमल मां कढंदा सोरा बि। जे ज़ुल्म कयूं न त मां बि खेनि बख़्श न कंदुसि। इन धड़को न छॾींदोसांसि। तुंहिंजा हथ वढिजी वेंदा सोरा बि, कुझु बि न करे सघंदे। पंहिंजे वसां न घटाईंदुसि। जेकॾहिं घणो घणो कयूं न त वठी अची घर विहारे छॾींदोसांसि। ॼण खां पोइ कैदियाणी थी वेंदी। जेल कोन थो मोकिलियांसि। हुन बाह में विंदड़ न्याणियूं जेल खां वधीक अज़ाब में हूंदियूं आहिनि। छा कयां? चवी त मां ख़ुदकुशी कयां? इन खां भलो त तूं ख़ुदकुशी करी आ। मूमल जी हयाती लाइ रोक विहाए छॾी। तूं माठ न कंदे, मां वञां थो। वञ वञ। चाचा बुखार कॾहिं खां आहे? डॉक्टर साहब महीनो थी वियो अथसि। रोज़ थो अचे? न, हर ॿिए ॾींहुं वारे जो बुखार आहे। बुखार थिए थो, रफणी वठी थी वञे डॉक्टर साहब। बुत सुल ॿरण लॻे थो। गर्मी हूंदे बि दिलि उस ते चवंदी आहे सुम्हण जे लाइ। ठीकु आहे, हीअ दवा ॾियां थो, हे वक़्तु ई खाए ॾियां। जी किरी कहिड़ी कयां? का बि न। ये पर्ची वठो। ये पर्ची छाजी आहे? रत टेस्ट कराए अचे शहर मां, वधीक पोइ दवा ॾींदो साईं। ठीकु आहे, हिन दवाउनि जा पैसा घणा ॾियां? कुझु बि न। छो साईं? तव्हांखे त ख़बर आहे न, हीअ क्लिनिक खैरियाती आहे।
डॉक्टर सतार हलाए थो। अलाह तोखे बि वधाए थो, डॉक्टर सतार खे बि वधाए। डॉक्टर सतार जहिड़ा चल सभु डॉक्टर हुजनि। दादन भी मदद न करे सकियो, छा कजे शबाना? धाणो मां तुझे रोण ते ख़ुशि न आहियां, बाक़ी तोखे चवंदसि ज़रूर त इहे जेके लुड़कनि न, इहे अखियुनि मां ईअं न निकिरंदा आहिनि। अंदर खे चीरे झोरे निपोड़े पोइ ॿाहिरि निकिरंदा आहिनि। तोखे ज़रूर अहसासु थियो हूंदो त माउ जी दिलि छा आहे, धीउ खे ईंदड़ तकलीफ़ में केतिरी न अज़ियत आहे। मूं महिल बि न्याणी आहे, उन दर्द खे मां महसूसु कयां थी, ईअं जीअं कंवल जे दर्द खे। पर तूं बि दिलदार धाणो, माउ वारी। तूं छा कयो आहे शबाना? अञा बि चईं थी त छा कयो आहे? कंवल ज़रे घटि ब्लड प्रेशर जी खोट में मुई हुई, हिन खे इहा बीमारी विचड़ी वई आहे तव्हां जे करे। अञा बि चईं थी त छा कयो आहे? पत्थर पराओ, सूर पंहिंजा, मां सोरिया पंहिंजा सूर ऐं तूं पंहिंजा सूर शुरू कया। बराबरि धाणो, हिन बेगुनाह जी हालत ॾिठी अथई, कॾहिं क्यास सां सोची त हीअ बि कंहिंजी पेट ॼाई आहे? तोसां सूर सलणी अजायो आहे। मां हाणे हलां थी, हिनखे मोकिलिजांइ। अम्मा, मामी धाणो खे चवण हितन सां ॻाल्हाइण बराबरि आहे, मुक़दर बसि। जी ॻाल्हि कई धीअ, धाणो सां केतिरो बि मथो हण न, हुनखे को बि असरु थियण वारो न आहे। सोट जल्दी कंदी वञ, चाचो ऐं चाची आया न त वेल में पइजी वेंदासीं। निकिरी हलूं, पोइ जेको थियो ॾिठो वेंदो। हा, ज़रूरी सामान त खणण ॾे न शफ़न। सोट ज़रूरी सामान थी पहुतो, निकिरी हलूं, पोइ करे वठंदासीं। पर हलणो काथे आहे? सोट तूं जल्दी कंदी हल, निकिरी हलूं। सफ़न जी जिथे किथे सुञाणप आहे, हली कोरट में निकाह करे रहंदासीं। सो बि किथे? परे, असुल परे निकिरी हलंदासीं, जिथे कोई भी न हुजे। हल। काॾे वञो था छा? न न अम्मा, काॾे वेंदासीं? ओही गठड़ी। गठड़ी? हाँ, मूंखे ॾे गठड़ी। तूं हल अंदर त मां तोखे ठाहियां थी। अम्मा, हल हल। ॾिसां त केर थो निकाह लाइ अचे। शहबाज खान जी आॾो, एॾो उॾुर न, दुफ़ थी वेंदे दादन, दुफ़ थी वेंदे। दादन खान खे दुफ़ करण वारो अञा पैदा ई न आहे थियो, सरदार शहबाज खान। मूं पैसनि जो बंदोबस्त करे छॾियो आहे। हाणे पैसनि जी ज़रूरत नाहे। हराम ऐं सोराब उते मौजूब संग ॾियण जी ॻाल्हि करे विया आहिनि। हुनखे दॿाउ में हाणे फ़ैसिलो मञायो वियो आहे सरदार। मूं वटि तो लाइ इज़त आहे, पर मुंहिंजी हिकु ॻाल्हि यादि रखी छॾ, ज़ोर ऐं ज़बरदस्ती सां फ़ैसिलनि ते अमल नथा थी सघनि। दादन तूं अॻु में ई असांजे कबीले जो मयारी आहीं। अरे तूं आहीं छा? असांजे कबीले जी औरतुनि खे साम्हूं थो बणाई। मां छा आहियां छा न आहियां पतो पइजी वेंदी सरदार। सरदार, हिन जी अहिड़ी हिम्मत, ई तव्हां सां तेज़ थी थो ॻाल्हाए। टे ॾींहं ज़ुकाम हूं मौला जो आशान साईं। सरदार गोहर जी सरदार। कबीले जे माण्हुनि सां त मिली आयो आहीं न? सभु इंतज़ार में आहिनि साईं। त वॾा 12 माण्हू मोकिले घर ते हमलो कराईंसि। ये औरतूं बाज़ियाब न थियनि त संदसि का औरत खणी अचो। ओए हिनखे ख़बर पवंदी त शहबाज खान छा आहे। घरां पे निकिरी
शर्म न थे आई न सोच न समझ मक्खी भी पाण खे भी कारे त असां खे भी तोखे इन्हे जो ख्याल न आयो ये कम करण वारी किथे पुजंदियूं न उन्हनि खां पुछ जेको ये करे वेठियूं आहिनि इन करण खां पोइ पछताव कयो अथनि रतु रुनियूं आहिनि। अम्मा बुढ़ी मरी हां ये सोचींदे केड़ो वक्त अची वियो तो जड़ी पसंद जा परणा करण या घर मां निकरण जो सोचन थियूं न छा उहे सही कन थियूं या गलत पाण भी ज़लील ऐं ख्वार त दुनिया में वालदन भी रुसवा ऐं कंध छिड़कियल थाणो जी पेट जाई इए करे त छा बचंदो थाणो वट छा मूंसां जुल्म न आहे अम्मा आहे जुल्म राज़ी मां भी न आहियां पर हिन कदम खां खून बाह में वञण वारो सूर सोलो वा सही सही माण्हू पक्को थी वेंदो दुनिया जी ख्वारी त कोन थींदी न थाणो धणकीअ खे निधणकी थी करी। अम्मा तूं ही ॿुधाए ना इंसाफ़ी न आहे करे हिकिड़ो ऐं भरे वरी ॿियो जंहिं कयो वञी उन सां पिट न हाँ माण्हू मेणा न ॼना त धाणो जी धी भाॼो करती सोट सां पई वञे। शफ़न सां पे निकरे तव्हां सां आया न सोचे पे इन लाइ मूं भी नकला थो थमास तोखे इन लाइ ताते पाले वॾो कयो हुम त तूं मुंहिंजी पग खे काराए लाइ इहो पेर खण हाँ जवाब दे न तो इहो सोचो बि छो बस जज़्बात में थी वेंदो आ जज़्बात में ईअं सोचबो आहे मूं ॿुधी वरितो आहे शफ़न सां घर पई छॾे ने शफ़न जो मां कंध लाहींदुसि माण्हू खिलंदा सोराब माण्हू घर खां घिटी ऐं घिटीअ खां ॻोठ में ॻाल्हि पुती न त कंध खाइण जहिड़ा कोन थींदासीं। शफ़ूअ खे अड़े तू ईअं पियो करीं नीमक हराम तो मुंहिंजो बि न सोचो चाचा ना चाचो निकिरी वञ मुंहिंजे घर मां अॻिते जेकॾहिं मुंहिंजे घर में कदम बि रखियो अथई न त मां बंदूक सां सीनो छिलड़ी करे छॾींदुसि बस निकिरी वञ हाँ चाह थो निकिरी वञ मां देर कयां पर हाणे सुतती सोढल खे चवंदुसि त मुंहिंजी जान छॾाए किसन छा थियो गोर बीजो हिते बीठा त आहियूं गौर सां ॿुधो ॿुधूं था चओ दादन शहबाज खान के ललकारे निकतो आ दादन हाँ ॾेढरी जुकाम मौला जो आशान सही दादन एॾो ठाहूको थी वियो आहे छा हाँ न थी वियो आ तॾहिं तो औरतूं थो रोके छा करणो आहे गोहर इहो पुछो था गोहर सरदार जे हुकुम जी ख़बर त पवे न सरदार चयो आ दादन न रहे बच मिलंदे ई मीसार जी वेंदो ऐं पोइ हमरा गॾु करे दादन जे घर ते ये कड़को जे घर में हुजे त घर में घोटियोसि पंहिंजूं औरतूं न मिलन संदस जूं खणो सरदार वटि पहुचायो सरदार सां तो सीनो साहे ॾेढरी ऐं जुकाम मौला जो आशान साईं सरदार जे हुकुम लाइ त सिकां पियो गोहर तो त हुन पक करण लाइ हुकुम कयो हो हाणे पक छा जी जॾहिं सरदार छूट छॾियो त बस न अवल ई सन दादन सां ॻाल्हाइजे ॻाल्हाइबो छा ॻोल्हण चओ मिली वियो न त मरोटजी वेंदो न त ज़बरा हमरा वठी बुसुक घर में बेड़ो वीरान ये सुर सरदार सुर में दादन तंबूरे जीअं वॼी वेंदो रहंदो दुनिया ॿुधंदसि और सोढल खे शामिल कजे हाँ सोढल बि ज़रूरी आहे डॉक्टर भी बचण न घुरिजे हिन लाइ सरदार आहे चयो अरे सरदार हिकु लाइ चयो आहे पर ॿियो भथ अची वञे न भुञी छॾियोसि ॾेढरी जुकाम मौला जो आशान साईं
ॻोठ खे पहिरो ॾियणो आहे। सरदार शहबाज खान जो को बि माण्हू न अचे। तव्हांखे मशवरे लाइ सहमत ॾिनी अथमि दोस्तो। सहमत न चओ दादन, शर्मसार थो करे। जेको मुहादो आहे न, मौत सां आहे, मौत सां। मौत सां मुड़ुस मुहादो अटकाईंदा आहिनि। दादन, जॾहिं न मौत सां मुड़ुस अखियूं अखियुनि में मिलाए साम्हूं थींदा आहिनि, सिर जो सांगो न आहिनि कंदा। ॿ कम आहिनि, ॿ, जंहिं लाइ पहिरो ॾियणो आहे। हाणे 100 कम हुजनि, हुकुम कर। होटल खे सम्झाइणो आहे त खून बहा केॾी महांगी आहे ऐं हर क़ीमत ते खेसि निकाह करणु न ॾिबो। ऐं ॿुधी छॾियो, शहबाज खान खे इहो ई पैगाम उमाणो आहे त साम दोते जे पोयर दादन वट आहे ऐं तुंहिंजी दादन ते अखि नथी ॿुॾे शहबाज खान, तूं खुद ॿुॾी वेंदे। हा, खुद। ओढल बि सम्झी वेंदो ऐं शहबाज खान वटि पैगाम बि पुॼी वेंदो। तूं दादन दिलि न लाहे। कबीर, बुरो चयुमि। हा, दादन खे दिलि लाहिण जो तुनको थो ॾी। रुक जी रांदि कंदड़ रुक खां लाराईंदो। न शबीर, न। रुक जी रांदि में वहंदे दादन दिलि लाहे, इहो कीअं थींदो? दादन जी ताब में शहबाज तहराणी दॿिजी वेंदो। खेसि ख़बर पइजी वेंदी त साम सिर्फ़ सरदार न, पर मूं जहिड़ो आम माण्हू बि संभाले सघे थो। जगत जो सहारो सग आहे ऐं ताक़त आहे दादन जी दिलेर दोस्त। बराबर दादन, असीं विख न हटंदासीं। वेढ़ांदे वार में घटि वधाई थी सघे थी। घटि वधाई? कॾहिं वार थी सघे थो त कॾहिं वार करे बि सघिजे थो, पर शिकस्त मुंहिंजे असूल में न आहे। मौत खे मात ॾेई बि साम सलामत पहुचाइणी आहे, पर जेकॾहिं मूंखे कुझु थी वञे त संभाले वठिजांइ शबीर। न चओ ईअं दादन, न चओ ईअं खुदा वास्ते। ऐब नाहे, महणो नाहे। डॉक्टर सतार खे बि ईअं चयोमि, शबीर तोखे बि ईअं ई थो चवां। जेतर दादन जी दिलि धड़के थी, दादन दरिया थी पवंदो ऐं दिलि धड़को छॾे ॾे। निभाइजो दादन जे वाइदे खे दोस्तो। वाइदो आहे दादन, मुड़साणो वाइदो आहे। इहा ॾाढी आहे दोस्त, निभाइबो। दादन, मौत खे ख़ुशीअ सां करे लाहींदासीं, पर पोइ ते पेर न हटाईंदासीं। मूंखे के ॾेल नज़र आया आहिनि। मुमल, मुंहिंजो रूह पूरालो आहे। जॾहिं न तूं साम्हूं ईंदी आहे त मां फुरणु शुरू थी वेंदो आहे ऐं पोइ पंहिंजो पाण खे रोके वेंदो आहे। छो रखे वेंदो आहे दादा? छो त मूंखे ख़बर आहे त तूं कंहिं ॿिए जी आहीं। न दादन, मुंहिंजी दिलि तुंहिंजी आहे, ॿी कंहिंजी बि न आहे। आहे मुमल, ॿियो त ठहियो दुनिया बि न सहंदी। मां ईअं कंदुसि त मामो सोरा बि ॾमेरजी पवंदो। दादन, प्यार कंहिं ॿंधण जो मोहताज न हूंदो आहे। भले मां तुंहिंजी न थियां ऐं तूं बि मुंहिंजो न थी,
पर दिल तो तुझी आ न, दिल में छोलियूं हणंदड़ प्यार तो तुझो आ न। बराबर पर जेकॾहिं हिक ॿिए खे माणे न सघूं त पोइ ईअं छो कयूं? हिक ॿिए जे वेझे अचण खां पोइ छिजंदासीं त रूहानी तरह छिजी टुकर टुकर थी वेंदासीं। इन लाइ वेझे अचण खां बहितर आहे त परे रहूं। घटि में घटि दर्द तो न थींदो। दादा न मां इहो दर्द सहण जे लाइ तयार आहियां। मुमल हाँ चांहि चई न? हाँ अचई वठ। संभाल सो दिलारा। वो कोई पगड़े जी लिखी छटोड़ी। आदन प्यालो करे हो। एक भी न बचे। हालू मुँह दिल पर दादा ने खणी हलो, मां हिननि खे पाणी मुंहुं थो ॾियां। अचो। ठीक है। पूरा फायर ही कोने सोठल। बदल तू ऐं मीरली से ने के थानी को कयो। असां हिननि खे मुंहुं था ॾियूं। तव्हांजे पुठियों सां बि अचूं था। हाँ ही दोस्त हिन लाइ काफ़ी आहियो। मता जीअरो घर खणी वञनि तव्हां साह जो आख़िरी सॻो दादन जो टोड़े अचो। भैया ध्यान सां ऐं फुर्ती सां मता फाबियाओ। जल्दी करो। ईसन के थानी को करे कड़कोस घर घुट्टे घिट्टी में उछले अचो से। दादन सां विढ़ी वियो छल पई न। हा यार और सोचल के घर में वञी गोलियूं न हुयूं। ओचो नालो कफन न है कफन। और तो कफन शेर है शेर। एकर दादन जी खबर त लो यार। न एरा सोचल की तो सार न हो। ओए दादन दे वञा तो। उस बाव तेरे खड़े हैं। फायर बंद थी यार। शायद सभिनी जा साहब बंद थी विया सुडल। लगे थो बाक़ी जेके बचा आहिनि ए भजिया गिद्धड़। मुंहिंजी मञ धीअ, तूं पंहिंजे घर वञ। असांजे वण में इहो न आहे त तोखे हिते विहारे वियूं। अम्मा दिलि नथी चवे। मुंहिंजी मञ धीअ, तूं वञ।
शबाना तव्हांखे न चयुमि त मथे ते चढ़ी विया आहियो। छा थियो अदा? ॿियो भेरो कमल खे घर में विहारे छॾियो अथई। उन ॾींहुं आई ओचितो तबियत ख़राब थी पियसि, मस सामत में आई आहे। तुंहिंजे अचण खां थोरो अॻु में घर वञण जो चयो थी मांसि अदा, विहारियो नथी मांसि। अञा विहारण खे सिंग थी न आहिनि। वठी वञो सदा, बसि न होॾो तव्हां ताज़ी कयोसि, हेॾा असां कढूंसि। न्याणी बि आख़िर करे छा? तव्हां बेइज़तियूं कयोसि, हेॾा असां घर अचण न ॾियूंसि। इहो अमल चङो कोन्हे को। सुभाणे मजबूर थी ॿिए हंधि मुंहुं ॾे त पोइ असांजे मुंहं में रहंदो छा? इहो हथ सां ॾस थी ॾींसि। न अदा, सची ॻाल्हि थी ओरियां, तव्हां बि पंहिंजो न कयोसि। तव्हांजे डप में असां बि हिते न रहियूंसि, इन जो नतीजो उघरो निकिरी सघे थो न। न थींदसि बेवाजिबी। कॾहिं मां वात जो चयो थोमांसि? पुछीसि, ॿुधाए कवल, भाड़ो ॿोलियो अथमि? न मामा। धाणो केरु, तूं केरु? ईअं थींदो आहे छा? सम्झाईंदुसि धाणो खे, दादन खे बि सम्झाए तूं। दादन का गड़बड़ कई आहे छा? हा करे थो। हुनजो वञे छा जो रुकावटूं थो विझे? तोखे चयो अथसि छा? हा, मूंखां अलावा सरदार शहबाज खान खे बि घटि वधि चई आयो आहे। शहबाज खान छॾींदुसि? शहबाज खान सां टक्कर को सुथरो आहे? जॾहिं मां फ़ैसिलो मञी संग ॾेई आयो आहियां त पोइ हिन जो छा वञे? मां रोकियो थी मांसि, वरी बि रोकियांसि थी अदा। मासी ओ मासी शबाना, शहबाज खान जे माण्हुनि हमलो कयो आहे। दादन शदीद ज़ख्मी आहे। असां खणायो था वञूंसि अस्पताल। ठी पीता ही न ढो। हल कमल, हलिया। सोढू, ओ सोढू। बाहर निकल। तू साटे मारे अरे घर में चल की निकल बाहर। आही केर जो का दर ते भी बकवास तो करी। आई ओ जो पुत्र मुर्स मारू बेतरो आने तो घर में वही थल के आई मान खतो मोकले बाहर गलहण लाय। घर में कौन है? दर खोलिया थी अथई ने हिम्मत त अची मुसा वेड़े, बाकी लुड़ बुड़ न कर। हा सठल सा पोए वनी वेड़ जाए। आई ई शफन और तन सा न हट के तो एक ने पाचे पुत्र जो खैर खुली थी तो रोक पाचे पुत्र खे छाखा रोक्यास। हां हुई बहा जो आप नर से अरे हल हल सन्याड़ा तो खे इंदई सोढल इंदई ओ हे कख खेलाड़े कख रोड बदर ये बई अखियो जे के तारा थई ने ये बई अखियो टिम टिम करे रोइंदई। हां आओ चवाई थी टर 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 या खड़िया चा रिपीटर त कई ते जो ते पूरो। आई ओके कावर नजर आए कावर। शफू मुझे तरते वो आके खुटी खणे गोले चिकारिन जा घर ने बेवकूफ के या सलाह के दिनी तो सोटल अचे तरह ते अचे। सो बि असांजी ॻोठ में असांजे तर में मौत मौत कंदो थो अचे। ॼांस तो ज़मरक छो त सोटल जो सट दुश्मन जी निड़ीअ ते लत। मुर्सा है दो मलाइक पैदा थो आहे। सो पे सबने के कफन वेराए ने। अरे मुआ पंहिंजो सोच किते तोखे न पाराए छड्या। अज तो मुआ खुट्टी खयो भी थी अतई। हाणे जे बंदूक ने इते जो इते लाश कुत्ता भी न खाई नहीं। आ भैया तो दिल पाचा पुत्र खे
कफन जो बंदोबस्त करे छड़ जाए करे निभा रोज तो बेरे रोज पत्थर जा माण्हू इंसान जी वहशत जो मंज़र जे ॾेखारनि था रिश्तनि खे रुलाइनि था ही पत्थर जा माण्हू